आज इजहार कैलू आ काल प्यार कैलू आ परसों बियाह करके चल गइलू ए जान। ई का कैलू ए जान। तारू फगुआ के रंग के फीका फीका कैलू ए जान। का पावर स्टार पवन सिंह जी का गाना गइलवन भैया, एकदम गर्दा छोड़ा देले बारन। क्या बात है सर, क्या बात है सर। महज 1 घंटा के अंदर में पावर स्टार पवन सिंह जी के गाना 1 घंटा में ही ट्रेंडिंग सेक्शन में घुस गल गाना। जी हाँ, अभी ई गाना ट्रेंडिंग में 3 नंबर पर भी ट्रेंड कर रहल बा। अभी हम वीडियो बना रहल बानी, हो सकेला कि 1 नंबर पर भी ट्रेंडिंग करेला ये गाना बहुत जल्द ही। काहे कि जे हिसाब से पब्लिक के प्यार दुलार आशीर्वाद मिलता, गाना के जे हिसाब से रिस्पांस मिल रहा बा, मतलब कि बहुत सुंदर ही रिस्पांस मिल रहा बा गाना के। जी हाँ, तो एकदम आते ही पावर स्टार पवन सिंह जी एकदम गर्दा छोड़ा दिले बन। और ई जोन गाना बा पावर स्टार पवन सिंह जी के, ये एगो दर्दनाक गाना बा। जी हाँ, एक सैड सॉन्ग बा, होली के पहला ही गाना बा और आते ही एकदम ट्रेंडिंग में एकदम गर्दा छोड़ा दिले बारे। एकदम पूरा ट्रेंडिंग सेक्शन के एकदम हिला डुला दिले बारे। इनका सामने केहू नहीं खे टिकट। बात करल जाए गाना के वीडियो के बारे में, तो ये गाना का वीडियो बहुत ही सुंदर वीडियो है। जी हाँ, वीडियो क्वालिटी में कोई कमी नहीं खे। और यह गाना में क्वीन शालिनी जी एकदम पावर स्टार के प्रेमिका रहलिन। जी हाँ, माने कि उनका से प्रेम उनकर चलेला और प्रेम अधूरा रह जाता और बहुत जल्द ही क्वीन शालिनी जी बियाह करके चल जाता और पावर स्टार के धोखा दे देता, दिल उनका तोड़ देता, चकनाचूर कर देता। जी हाँ, तो गाना बहुत सुंदर गाना बा और अनुपमा यादव जी के भी एमे आवाज़ बा, डुइट सॉन्ग बा, बहुत सुंदर गाना बा। और ये गाना सैड सॉन्ग गाना बा और पावर स्टार के पहला गाना ही एकदम सैड सॉन्ग गाना बा। जी हाँ, मतलब कि एकाएक बम फोड़ दिलन ला के यूट्यूब पर। अब केहू के पता भी ना रहे कि खाली पोस्टर खाली रिलीज करल गल रहे। जी हाँ, ये भी ना बतावल गल रहे कि गाना आज रिलीज हुई कि काल रिलीज हुई, मगर एकाएक गाना के रिलीज कर दिल गल है। तो गाना एकदम सुपर डुपर हिट गाना एकदम जा रहा बा एकदम। अब पब्लिक लोग एकदम खूब एकदम गर्दा एकदम गाना के प्यार दुलार आशीर्वाद देवता। और जे लोग नहीं गाना के सुन लेते, गाना के जाके सुनी, बहुत ही सुंदर गाना बा। भैया के ऑफिशियल चैनल से ही गाना रिलीज भइल बा पावर स्टार के। जी हाँ, और गाना बहुत ही सुंदर गाना बा। और म्यूजिक देले बारन में प्रियांशु सिंह जी के म्यूजिक देवल बा और रोशन विश्वास जी के लिखा हुआ गीत बा। बहुत ही सुंदर गाना लागल। हम तो भाई सुनी है गाना का भाई, तो मन एकदम खुश हो गल। अब रउआ लोग सुनी और बताएं कि रउआ लोग के गाना में सबसे अच्छा सीन का लागल है। जी हाँ, हमारे कमेंट बॉक्स में बता सकीला। ऐसे ही एकदम पावर स्टार पवन सिंह जी का एक से बढ़कर एक गाना भी आई। अभी तो बाकी बा, ये तो ट्रेलर रहे, अभी पिक्चर बाकी बा। जी हाँ, अभी एकदम होली का एक से बढ़कर एक गाना आने वाला है पावर स्टार पवन सिंह जी का। जे भाई लोग हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो प्लीज़ हमारे चैनल के सब्सक्राइब कर दी, लाइक कर दी, शेयर कर दी और ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दी। फिर मिल जाता। जय श्री राम, जय हो भोजपुरी समाज। अगर हमारा मुंह से कुछ अपशब्द निकल जाता तो अपना छोटा भाई समझ के माफ़ कर दें। हर हर महादेव।